छत्तीसगढ़ में चुनावी तिहार चलत हे संगवारी हो, और मैं पहुंचे हुए हूं ग्राम नंदी खुंदी में। सरपंच पद के जो है प्रत्याशी मोर बीच में हवे श्रीमती खुशबू घनश्याम यादव जी, और अपन पक्ष में वोट मांगे बर अपन गांव के लोगन मन के बीच में जावत हे। और का कुछ माहौल हे आप मन ला दिखाहूँ। मैं भी जो है गांव-गांव में घूमत हूँ, प्रत्याशी मन के पास जात हूँ, और ये जो चुनाव है, पंचायत चुनाव के जो है माहौल कैसे है, ओला आप मन ला मैं यहाँ दिखात हूँ और प्रत्याशी मन से बातचीत भी करत हूँ। तो बिल्कुल आप मन ह बने रहो, हमन ह बातचीत करथन सरपंच पद के जो प्रत्याशी है खुशबू घनश्याम यादव जी, और जानथन इंखर मन के का कुछ मुद्दा है ये बार के चुनाव में। तो सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है, अपन बारे में बताहू। जी भैया, बहुत बहुत धन्यवाद। मैं श्रीमती खुशबू यादव, जी। ग्राम नन्नी खुंदी से सरपंच पद मुखिया के रूप में चुनाव लड़त हूँ। और आप मन के का कुछ मुद्दा है चुनाव में? मैं सबसे पहली तो नारी सम्मान के लिए सेवा करहूँ और दूसरी बात गांव के विकास के लिए सेवा करहूँ। जी, तो आप मन ये पहली बार चुनाव लड़त हो कि और जो है लड़ चुके हो या आप सरपंच रह चुके हो? ये मोर पहली बार हरे चुनाव। ऐसे यादव जी हमारे यहाँ रह चुके हैं चुनाव सरपंच, और ये मोर फर्स्ट टाइम हरे चुनाव लड़त हूँ। ठीक है भाई, आप मन के अब यादव जी से हमन बातचीत करबो और विस्तार से यादव जी ह बताही का कुछ मुद्दा है। सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। का कुछ मुद्दा है ये बार के चुनाव में? ये बार के चुनाव तो ऐसे मुद्दा है, विकास के ही मुद्दा है। काबर कि जैसे मैं छोड़ के गे रहे हूँ 5 साल पहली, जी, जी। फिर से वही परिस्थिति अभी बने है। तो अपन वो मुद्दा ल अपन उठाते हुए फिर से विकास की ओर चलबो। जैसे कि सबसे बड़े समस्या हमर गांव के रहिस हे पानी के। पानी के समस्या ल हम घर घर पहुँचाएन और नल पहुँचाएन और नल के माध्यम से हम घर घर पानी पहुँचाएन। जी, जी। तो ये सबसे बड़े हमर गांव के मुद्दा रहिस हे। तो आप मन ह के बार तक जो के मतलब पंचवर्षीय सरपंच रहे हो? मैं एक बार सरपंच बन चुके हूँ और एक बार तो ये दूसरा बार में फिर एला खड़ा करत हूँ मोर मिसेस ला। जी, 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 जी। तो आप मन जब सरपंच रहे हो तो प्रमुख ऐसे पांच जो है काम का का करवाए रहे हो आप मन ह? प्रमुख काम में मोर सबसे पहली प्राथमिकता रहिस पानी के। हाँ। जो पानी की समस्या अगर आप देखे जाए वो 10 साल पहली बहुत ज़्यादा समस्या पानी के अलावा अउ का का आप मन ह मुख्य के अलावा अपन मुख्य काम करे रहे हैं, जैसे स्ट्रीट लाइट। स्ट्रीट लाइट आप देखो, गांव के जैसे प्रवेश द्वार में पहुंचू, स्ट्रीट लाइट वहां से लेके बड़े नाला तक, जहां तक आप जाते हो, ये गांव के आखिरी छोर हे, वहां तक पूरा स्ट्रीट लाइट के व्यवस्था करेन, पिटौरा रोड में स्ट्रीट लाइट के व्यवस्था करेन। और 5 साल हम बढ़िया, कहीं भी ऐसा बिजली खराबी होती या कुछ भी बिजली की समस्या नहीं होती। जी, तो आपके गांव कौन से विकासखंड, कौन से जिला में पड़थे? हमर गांव नंदनी खुंदनी गांव हरे और विकासखंड धमधम आथे। अच्छा। जी, जी। कतेक जनसंख्या है यहाँ? यहाँ के जनसंख्या 5000 से ऊपर है और मतदाता है 3562 के लगभग। ठीक है भैया, आप मन के पास अउ आबो, हमन ह लोगन मन से अउ बातचीत कर लेथन। भैया, आप मन के का नाम है? जी, मोर नाम देवेंद्र तिवारी है। जी, यादव जी मन जो है अभी प्रचार प्रसार करत हे, तो का कहना चाहू आप मन? भैया, ऐसे है, कुछ बोले के जरूरत नहीं है, आप ला जन सैलाब पूरा दिखतेच हे। 23 फरवरी के जो नतीजा आने वाला है, वो आज 13 फरवरी के आप तो देखतेच हो, ज्यादा बोले कोई आवश्यकता ही नहीं। का बोलना चाहू? मैं तो एकदम खुशी हूँ, पिछले साल भी अच्छा काम करे है भाई। अच्छा। छोटे बड़े से सबसे ना बहुत थे, बुलाते हैं, कोई भी गरीब है, अमीर है, बिल्कुल दरवाजा में टेक देता है रात और बिकाल। सुख दुख में साथ देथे? पूरा साथ देते हैं महोदय जी। अच्छा। हाँ, बढ़िया। का नाम है दाई तोर? सुरुज नाय। कौन गांव रहिथस? नन्नी। कैसे है चुनावी माहौल तुम्हारे गांव के? अच्छा है बेटा। का लगत ए बार चुनाव में? अच्छा। हाँ? मोर बोला नहीं आय बेटा। नहीं आय बोले ला, बढ़िया बोलत हस दाई। का होना चाहिए तुम्हारे गांव में ये बार? एक बार सब गली उली ला साफ कराही। विकास होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए बेटा। हाँ? होना चाहिए। का मांग है तोर? तोर मांग का है? जोन सरपंच बनही तेखर से। हंस मत ना दाई। का नाम है तोर? राधिका। कौन गांव के हरस? नन्नी खुंदी। अच्छा, तो कैसे है चुनावी माहौल तुम्हारे गांव में ए बार? हमर गांव चुनावी नहीं अच्छा चलत हे, गांव गांव में किंदरत हे। और खेती किसानी के बारे में सरपंच भैया को बोलना है। अच्छा, हाँ। तो ये बार जो सरपंच बनही ओखर से का चाहत हस, का होना चाहिए गांव तोर हिसाब से? खेती किसानी अच्छा होना चाहिए। हाँ, हाँ। पानी भी अच्छा होना चाहिए। अच्छा। गरुआ गाय के बंदोबस्त होना चाहिए। अच्छा। यही मांग करत हन। जी, आप का बोलना चाहो भैया? मैं ये बोलना चाहता हूँ भैया, सरपंच से बोले आग्रह है, वो जतका भी मार्ग है धरसा जेन खेती खार जाए के, वो मार्ग ल मुरमीकरण कराए। साथ में वो जाली तार ना लगा के एक झटका सब, जैसे झटका मशीन है ना, जे गाय गरु रक्षा के लिए झटका मशीन आथे, वो झटका ल दे दे। अच्छा। जाली तार में खर्चा अधिक हे, झटका में खर्चा कम हे। झटका ल दे के गरुवा अपन मन के दूर हट जाथे। अच्छा। यही आग्रह है। जी, तो वोट मांगे ला आवत हे, तो प्रत्याशी मन जैसे वोट मांगे ला आथे, तो आप मन ये बात ला रखत हो कि नहीं? बिल्कुल हम रखत हन। आश्वासन मिलत हे? बिल्कुल मिलत हे। हाँ। और ये सरपंच, ये जे प्रत्याशी अब जेकर साथ में हम घूमत हन, एकर से बहुत उम्मीद है हमला। अच्छा। हमला ये आगे बढ़ाही करके। और बिल्कुल करही, हमला विश्वास है। चलो, ठीक है, ठीक है। हाँ, और गरुवा मन के विशेष व्यवस्था भी करहूँ बोलत हे, और करही। बिल्कुल सर। का झटका लग जाही तो गरुवा खेत में कुछ जाबे नहीं करे। अभी जाली ले गरुवा है ना, घेपत नहीं है, झटका ल घेपत है। अच्छा। झटका ल देख के डर जाथे गरुवा ह, जी, कि हम करंट है करके, जबकि वो सिर्फ बचाव के लिए आय। ये प्रमुख मांग है आप मन के? हाँ, झटका के जरूर मांग है। और मुरमीकरण तो हर रोड ला होना है, मतलब, जी, जो धनहा खेत में जाथे, खेत खार के रास्ता में जाए बर, जैसे हम खाद ला बोहो के लेगथन ना, तो बहुत दिक्कत होथे, मुरुम रख के लेगे लगथे। तो अच्छा, मुरुम डल जाही, तो साइकिल में या तो फटफटी में भर के खेत तक ले सकथन। जी। ओकर हमला थोड़ा सुविधा मिलही। जी, बिल्कुल, आप मन के मांग पूरा होय भाई, जोन भी सरपंच बने, हम चाहत हन कि आप मन के मांग ला पूरा करे, गांव के विकास करे। का नाम है दाई तोर? ढेला। हाँ? ढेला। देख दादा, डर लगथे तोर नाम ला सुन के वो। ढेला नाम है, ढेला। ढेला नाम है ना? हाँ। का चाहत हस गांव में, का होना चाहिए? पानी की ज्यादा समस्या है। अच्छा, हाँ। ठीक है फिर। अब कुछ दोहा वोहा पारबे? नहीं आए दादा, मोला नहीं आए। ठीक है। भैया, आप मन के का नाम है? जी, मोर नाम लोकेश जैन है भैया। जी, अभी चुनावी माहौल कैसे चलत हे गांव में? आपके हिसाब से गांव में जैसे कोई सरपंच बनत हे, हाँ, तो सबले पहले का काम ला करवाना चाहिए जो सरपंच बनही ओला? जी भैया, अभी चुनाव माहौल तो अच्छा सरगर्मी पकड़े हे। और गांव में पांच प्रत्याशी हे, जेमे श्रेष्ठ प्रत्याशी खुशबू घनश्याम यादव जी हे, जेकर पिछले कार्यकाल भी रहिसे, अच्छा रहिसे, और गांव के विकास के गति ला आगे बढ़ाना हे। और घनश्याम भाई से और खुशबू जेन हवय हमर प्रत्याशी सरपंच के, ओकर से यही आशा करबो कि आने वाले अपन चुनाव जीत के जैसे आही, तो गांव के विकास के गति ला आगे बढ़ाही और सबो समाज ला मिल के विकास के गति ला आगे बढ़ाही। हाँ। का नाम है जी? नारायण जांगड़े। का बोलना चाहबे? मैं ये बोलत हौं कि मोर ये बाउंड्री हे 23 स्तंभ के, वो हा सिमेंटीकरण होना चाहिए। अच्छा। हाँ, सरपंच यादव आही ना, खुशबू जांगड़े यादव हा, तो ये सिमेंटीकरण पूरा होना है। तो आप मन जैसे वोट मांगे बर आथे, ते बात ला रखत हो कि नहीं ओकर मन के नहीं, पास? ओकर मन से अभी बात नहीं होय, आज नहीं है अभी। हाँ, हाँ। जब आही तब ओकर मन से बात करबो। जी, तो ओकर मन के पिछला कार्यकाल ला देखे रहो, कैसे रहिस हे काम बुता? ठीक रहिस हवय, लेकिन हमें भी फिलहाल कि ये अपन बाउंड्री ला सिमेंटीकरण हमला चाहिए। जी। पूरा जतना है वतना। राम राम बाबा। राम राम। का काम बुता चलत गा? ये कनिहा धरे बैठे हों गा। अरे, त चुनाव ना होवत, गांव में जानत हस कि नहीं तू? जानत हूँ। कैसे है माहौल ए बार? अब माहौल का बताऊँ भाई अभी का। हाँ? बने मोर बर। बने हे? हाँ। का चाहत हस गांव में? ओतेक ला कैसे बतावां तोला? नहीं, जो सरपंच बनही तेखर से का चाहत हो, का होना चाहिए गांव में तोर हिसाब से का? हमर तो जबरदस्त ये नाली बनाना जरूरी है। ऐसे? ये बखानत रात दिन। हाँ, हाँ। पानी मोर डहर आवत हे कहिके। मोर बिहारा गली के ला, ये चौरा बांध, वो चौरा बांध, ट्रैक्टर नहीं बुलकत हे। ओला बनाना जरूरी, ट्रैक्टर नहीं बुलकत बिहारा बर। तो वोट मांगे बर आथे ते मन ला बोलथस कि नहीं बाबा? बोलथों का, सरपंच ल बोले, पुच्चू ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ। घनश्याम यादव ला। अच्छा, तो जीतही तो करवाही, उम्मीद है काम? अब करवाही किधर, अभी बोलत हन का। अच्छा। हाँ। भैया, हमन गांव वाले मन संग जो है बात करे हन तो कुछ कुछ समस्या बतात हे, गांव में ये होना चाहिए ऐसे करके। मान ले जो है आप मन जीतत हो, जी। तो सबले पहली का काम बूता करवाहू गांव में? मोर तो काम, सबसे पहली बात बता रहे हों आप ला कि किसानी के जो है, किसान के मुद्दा जो है प्रमुख रूप से अपन लेबो। काबर कि सबसे ज्यादा हमर यहाँ जो हवय किसाने हे, तो किसान मन ला फसल बचाए बर आजकल बहुत दुख हे। काबर गौ माता के जो आजकल जो पालन नहीं हो पात हे, गौ माता तो रखे हे लोगन हा, लेकिन लालन पालन नहीं हो पात ओकर। वो का करते हे, किसान मन के खेत में चल देथे, ढीला रहिथे तो ओकर लिए का है, किसान के जो फसल है वो नुकसान होथे। तो ओकर लिए सबसे पहली बात वही मुद्दा है हमर कि किसान अउ स्वयं सरपंच मिलके, जब हम सरपंच बनबो तो जो फेंसिंग पोल के जो काम करबो, जेकर से फसल के जो नुकसानी है वो बच सकथे। जी। जी। तो आप मन घोषणा पत्र भी बनाए हो? जी, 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 बनाए हन, बनाए हन। जी, जी, तो तो 23 पॉइंट है हमारे पास घोषणा पत्र, ओला मैं आपको पढ़ के बताता हूँ आप ला। प्रमुखता से का है, देखो, गांव ऐसे रहिथे, गांव तो गरीब अउ दोनों मध्यम वर्गीय दोनों प्रकार के परिवार रहिथे। तो जैसे हमर गांव में जैसे गरीब परिवार के जैसे कन्या है, ओकर जैसे विवाह होथे, तो कई गरीब परिवार में अइसे होथे कि शादी करे बर भी मुश्किल रहिथे। तो ओकर बर हम एक अच्छा घोषणा पत्र में अपन शामिल करे हन कि सुकन्या योजना के तहत जो विवाह करही, ओकर लिए हम 11,000 के जो पचहर जो होथे, वो अपन तरफ से सहयोग राशि देबो। दूसरा ये है, जैसे गांव में वो जैसे अनाथ जैसे हो जाथे लइका मन ह, ओकर माँ बाप जैसे खतम होथे, ओकर लिए हम 10,000 रुपया तात्कालिक सहायता राशि प्रदान करबो। साथ ही साथ आप ला बता दौं कि गांव में अउ प्रमुख रूप से हमर यहाँ जैसे लइका मन खेल से भी जुड़े हुए हैं, तो क्रिकेट मैदान, खेल मैदान के अपन व्यवस्था करबो जब बनबो त। मुद्दा वो है किसानेच मन के, कि कई प्रकार के जैसे अलग-अलग खार है, वहाँ जाए बर, खार जाए बर धरसा रोड है जो बहुत डैमेज हो चुके है, गड्ढा हो गए ट्रैक्टर उक्टर जाए से, तो ओला हम ह मुरमीकरण करके बढ़िया सुगम व्यवस्था करबो आए जाए बर जी, परिवहन के लिए। जी, जी। साथ ही साथ हवे मोर, आप देख सकते हो, एमा बहुत सारा है। बहुत सारा। हाँ, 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 हाँ। जी, जी, जी। करके पढ़ सकत हो। जी, जी, जी। और ठीक है भैया, तो आखिर में आप मन ह गांव के मतदाता मन ला का कहना चाहू? गांव के मतदाता मन ला यहीच कहूँ कि पिछले बार अउ चुनाव लड़े त मैं एक वोट से हारे रहे हूँ। अब ये दरी एक वोट नहीं, सब झन अपन घर से निकलो, हर झन वोट दो अउ हजारों वोट से मोला विजय प्रदान करो, ऐसे मैं अपील करत हूँ अपन जनता से। जी, जी। बहुत बहुत शुभकामनाएं भैया आप मन ला। धन्यवाद, धन्यवाद।